रुपये लेके जाने का। पांच झूठ बोला, 5000 रुपये लेके जा। आभार सीमित समय के लिए, जल्दी आए, जल्दी पाए। आभार। गोबर साले धान तो गोड़ में नहीं होइस। तोर दिन बादर अधिक पूर गे रे, गोबर ला चांटत हस ते। अरे धोखा हो गे ना यार। बढ़िया भुरवा भुरवा दिखत हे, हलवा बरोबर समझ के चाटे बेटा। अरे चाटे नहीं हँव, माथ में लगाए हँव। एती देख बे। अरे, इही डहर ऑफर ऑफर कथे, कोन ऑफर चलात हे? मैं चलात हँव अमीर आदमी। अरे, का ऑफर हे? पांच झूठ बोलने का, 5000 रुपये लेके जाने का। पांच झूठ बोले में 5000? तोला मिलही 5000। अरे वो सहज हे, मैं बोल देथँव पांच झूठ। एमे शर्त हे बे, शर्त। का शर्त हे? 500 रुपये एंट्री फीस। पहिली ले। त का फोकट में बे? अइसे बात करथस नहीं जाने मानो। मान लो 500 देत हँव, 5000 मिलत हे, फायदा तो मोला। चलिए। दे, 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 दे। ये। नियम और शर्तें लागू। हाँ। पांच झूठ बोलने का 5000 रुपया मिलेगा। ठीक है ना? हैं? हाँ, हाँ। पहला सवाल, तोर थोथना के आगू में, थोथना के आगू में ना। ये बताओ, हाँ। तोर ददा का नाम है? सलमान खान। तोर ददा हे रे? सलमान खान। दूसरा सवाल, तोर मुंह में ये रहा, ये बता, हाँ। ये दुनिया में कोन आदमी अमर हे? मैं। कभू नहीं मरत ते। मैं अमर हूँ ना। तीसरा सवाल, अभी दिन हे कि रात? अरे चकचक ले अंजोर हे, अभी दिन हे। तोर चार सवाल हो गे रे। कहाँ चार सवाल हो यार? अभी तीने सवाल पूछे ते। तीन सवाल पूछे भाई। वो तो मोला भी मालूम हे बे, तीन सवाल पूछे हों ते हा। तोला झूठ बोलना रहिस, झूठ। अरे। हार गे ते। जा तरिया के पानी में बूड़ के मर जा। 500 दे ना भाई, 500 दे। वो दब गया। अबे चंदा मांगे के बाद आयोजक समिति पैसा वापिस नहीं करे त हम करबो रे। बात करथस ते। अरे कमलेश! या, योगेश हरस का रे? अरे। कैसी है बे? अरे मैं तो जैसी की तैसी हूँ बे। उही पाय गोबर चांटत हस ते। अरे यार। अरे कमलेश। हाँ, हाँ। वो हमर घर ददा। हाँ, हाँ। माटी में बइठे रहय। वो सबर दिन मुहाटी में बइठे। अउ जतका आए जाए ना, हाँ, हाँ। तेला वो गारी दे। यही भर रात रिहिस ओकर आदत। एक दिन ददा मर गे बे। ये दे, कब तोर ददा मर गे बे, पता भी नहीं चलिस। तो तोला पता के मरही बे। मर गे भाई, मर गे। पूरा गांव वाले मन सन गे रेहेन हमन। अच्छा। माटी गोटी दे हन उहाँ पूरा। हाँ, हाँ, हाँ। गांव वाले मन कहा रे? का कहा हे? अरे, तुमन दू भाई हो। हाँ। तुमन अइसे काम करो, हाँ, हाँ। कि गांव वाले मन कहय, एकर ददा बढ़िया रिहिस। वाह, बढ़िया कहय ओमन। अब ददा के जगह माटी में हमन बइठे। वाह, ठीक करे, ठीक करे। हैं? हाँ, हाँ। फरक अतका रिहिस कि हमन डंडा धर के बइठे हन। का लेके? लौठी, लौठी। अच्छा, हाँ। अब जतका गली में आए जाए ना, हाँ, हाँ। कुदा कुदा के मारन ओमन ला। या। तब ओमन दौड़त दौड़त कहय बे, का कहय? इकर मन ले बढ़िया इकर ददा रिहिस हे, अइसे कहिके। ओमन ठीक कहय, वो तो गारीच भर ला दे, तुमन तो डंडा धर के कुदा। अबे पावर के बात हे यार। अरे का पावर हे, एम का पावर के बात हे? पावर, पावरफुल आदमी, हमर इतना पावर। अरे कतक पावर हे? हमर देखत हमर बाई थर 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 कांपथे। कइसे रे? ठंड में बे। या। ठंड में सबके बाई कांप। अबे हिम्मती आदमी हँव मैं हा। अरे का हिम्मत हे? साहसी कार्य करे भाई। कौन से साहसी काम करे हे? नदी पार करेन हमन, नदी। अरे, त तोला तौरे नइ आय भाई? अरे सुक्खा रिहिस, रेंग देन बे। या, सुक्खा में त नानचन लइका ह रेंग दिही। तोर कर का हिम्मत हे रे? अरे, मोर हिम्मत ल ते देखे नहीं यार। हाँ। इतना हिम्मत? इतना हिम्मत। तोर कर रे। दाजी, हाँ। एक दिन हमर डोकरी दाई अंगाकर रोटी रांधे रहा। त बाकी दिन काला खा? अरे, वो दिन कुछ अलग टाइप के पकाइस ओहा। हाँ। त वो कथे मोला, हाँ। मैं नहा के आत हूँ बेटा, ते ये रोटी ल देखत रह, आबो तहन आधा आधा खाबो। रोटी नहाए बर गे। अबे डोकरी हा। हट। डोकरी नहाए बर गे। हाँ। अब मैं तोर हिम्मत ला देखत हँव। देख मोर हिम्मत। या। मैं रेहेंव ते रोटी ल देखत हँव। अब वो डहर ले कुकुर आगे रे भाई। ई कुकुर हरे का? हाँ, ई कुकुर हा। हाँ। अब वो हा, कुकुर ल मैं देखेंव। हाँ। मोर हिम्मत ला देखत हँव। हिम्मत। ये आथे त आथे काबर एती? हाँ। अब वो ह एक कदम आगे बढ़िस भाई। कुकुर हा। कुकुर हा। हाँ। मैं दू कदम आगे बढ़े हंव। दोनों कुकुर एक साथ। अबे वो कुकुर हा। हाँ, हिम्मत, हिम्मत, हिम्मत। वो ह तीन कदम आगे बढ़िस, हाँ। धीरे धीरे आके रोटी ले गे। मैं कुछ नहीं कर सकेंव भाई। हिम्मत। कते करे बे? कते करे हिम्मत हा? हिम्मत, हिम्मत, हिम्मत। कुकुर हा धर के भाग गे रोटी ला। हिम्मत, हिम्मत लगा। सम्माननीय व्यक्ति कर ना ठीक से बात करे करते, समझ गे? अरे, कौन सा सम्मान मिला तोला? अबे, हमर सम्मान के बारे में ते का जानबे रे? अरे, का सम्मान मिलथे, का सम्मान? इतना सम्मान हे हमर। हाँ। इतना सम्मान हे। हाँ, हाँ, हाँ। समाज में कहीं काम होवत रथे, अब हम काम करे बर भिड़थन ना, हाँ, हाँ। हमला समाज के अध्यक्ष साहब बोलथे। हाँ। अरे, ए, चुपचाप बइठ बे, हम कर लेबो। सम्मान, सम्मान। वो ह करथे बूता ले बइठार दे। अरे, सम्मान तो हमर रे। इतना सम्मान? इतना सम्मान, इतना इज्जत गांव में। तोर रे। त जी, अरे। कोई गांव में बैठक होगे, हाँ। त मैं नहीं जाए रहूं तब तक कुछ नहीं हो सके। इतना सम्मान? हाँ। कैसे? काबर सरबसर गलती मोर रथे ना बे। सम्मान वाले आदमी। अरे। हाँ, हाँ। काली हमर रेडियो ल चालू करे हंव। वो पुराना वाले ला। पुराना वाले ला। हाँ, हाँ, हाँ। वो में मस्त गाना चलिस। का गाना भाई? परदेसी, परदेसी, जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के। अरे, वो पार रेडियो चलबे नहीं करे ना बे। अरे। बिना मतलब के आमिर खान मत बने करते। त कैसे होगे? रेडियो चुप होगे। अरे। अब मैं नट बुलट ला खोल के देखे हंव। हाँ, हाँ, हाँ। दू ठन मुसवा मरे रहा हे। या। अब गायक गायिका खतम होगे त कौन गाना सुनाही बे? या। मुसवा ह गायक गायिका होगे। अरे, ये कमलेश। हाँ, हाँ। मैं अभी आत रहे हंव ना। हाँ, हाँ। एती ए डहर। हाँ, हाँ। वो राकेश साहू के दुकान करा। अच्छा, वो का? इतना गाली गलौज। ओहो। भयानक टाइप के गाली गलौज। नहीं होना चाहिए, गाँव नहीं होना चाहिए। अभी मैं आत रहे हंव डहर ले। हाँ, हाँ। इतना गाली गलौज, इतना गाली गलौज, ये मन सब कहाँ रहिस कथे? कहाँ रहिस हे मन? पूरा गोल घेर के खड़े हे वो जगह, पूरा। उही जगह में? पूरा। अरे बाप रे। सब के सब पूरा गोल घेर के खड़े हे। हाँ। मनमाने गाली गलौज चलत हे। अउ ये मन कुछ नहीं बोलत हे। एक आदमी जाके एक शब्द कुछ नहीं बोलत, रहा समझा देन अतका नहीं हे। होना चाहिए, समझाना चाहिए। मनमाने गाली गलौज चलत, सब देखत हे, बोक, बोक, बोक। ओहो। मैं हा उही डहर ले आत रहे हंव, तब मैं हा जाके ओमन ला समझाएंव। अच्छा, अच्छा, ठीक करे। तब कहीं जाके मारी के पीटा होय। या। त ये हा समझइया हे, त भभकइया हे। ते ना अपन आप ला ना ज्यादा ज्ञानी मत समझे कर, ठीक हे? ते कतक ज्ञानी हस रे, ते कतक ज्ञानी हस रे? अबे ज्ञानी के बात मत करते, समझ गे? ज्ञानी, ज्ञानी, कतक ज्ञान हे तोर कर? इतना ज्ञान हे, इतना ज्ञान हे। हाँ। यहाँ बइठे बइठे हम चंदा के साइज बता देवा। अरे, बात करत हस। बड़ ज्ञानी हो, ज्ञानी कथा। त मैं एक ठन सवाल पूछहूं, ते जान डारबे? ये 10 ठन पूछना बे। बता डारबे? तो बात करत हस। अच्छा, मैं चल, मैं तोर से परीक्षा लेत हंव बाबू। अच्छा, ये बता, मरे भैंसा रेंगत देखेस का रे? ये ठेंगा म लगाहूं ना, त राजनांदगांव मिलबे ते मोला। बता ना। भैंसा मर गे ते कैसे रेंगही बे? अरे बेवकूफ, भैंसा मरे परे हे, तेला तोला रेंगत देखना हे। अउ पूछों, पूछों। अरे पूछ, बड़ ज्ञानी, ज्ञानी हो कथा बता। पूछ ना बे, हाँ, पूछ। चल। अच्छा, नदी में बाढ़ आहे? नहीं आहे। अरे मान लो। अरे हम देखे नहीं आहे। अरे आहे ना यार। अले चला आहे। नदी में पानी चलत हे, हाँ। ओमे एक बोरा मुर्रा ल उलद दे, ओमे के एक मुर्रा नहीं बोहाना चाहिए। ते फेर फालतू बात करेस ना ते। हाँ, बता ना। कैसे नहीं बोहाही? कैसे बोहाही? नहीं बोहाही। कैसे नहीं बोहाही मुर्रा? अरे एक बोरा मुर्रा ला ढील दे, ओमे के एक ठन मुर्रा ल मुठा म धर रहा। एक मुर्रा नहीं बोहाना चाहिए के हम। बड़ ज्ञानी, ज्ञानी। मैं पूछों? अरे पूछ ना यार। हाँ। पूछ, पूछ। बहुत ज्ञानी हस ना ते। अरे हाँ, चल पूछ। ये बता। हाँ। फूल क्यों फूलता है? डोहड़ू धर रथे ता। अरे। त जी। होली क्यों मनाते हैं? अरे सांझ कुन नहाए बर रे। हाँ रे। दिवाली के दिन पानी गिरेगा तो क्या होगा? अरे फटाका फोंक देगा बे, फोंक देगा। हाँ। ये बता। हाँ। शून्य का आविष्कार किसने किया? कुकरी ने किया। कैसे? गोल गोल अंडा देती है। हाँ रे। हाँ। ऐसा कौन सा चीज है, हाँ। जिसे जितना खोलो उतना खुलता है? कइसे प्रश्न पूछथे जी, ओ मारो मैं नइ जानंव। अरे गोंदली रे, ओला खोले के शुरू कर ते अंतिम तक तोला कुछ नइ मिले। हाँ, ये प्रश्न के उत्तर बताबे। हाँ, हाँ। पति का स्वतंत्रता दिवस कब आता है? इहीच मोला घुना खात हे भाई, बता त रे। त तोर बाई भैरी हे ना बे। मोर बाई भैरी हे त तोला का होत हे बे? अरे मोर बाई भैरी हे। वाह, एला त खस्सी हो गे वो। ओ नो, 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 नो। अयो माँ की होड़े। अरे त मोर बाई भैरी हे त एमा हाँसे का बात हे यार? मैं तो वो कथों गा। ओहो। तोर बाई भैरी हे बे। त हो गे ना बे। भैरी हे, भैरी के ढिंढोरा पीटत हे। अरे, जब पत्नी तीजा चली जाती है, तब आता है। अरे हाँ रे। अउ तोर का काम चलत हे? फोटोग्राफर हंव मैं। माने पूछ पूछहा। या, त एम पूछ पूछहा का बात हे यार? तुम फोटोग्राफर पूछ पूछहा हो तो बे। का, एमे पूछ पूछहा का बात हे? पूछ पूछहा। वाह। फोटोग्राफर मतलब पूछ पूछहा आदमी। त एमे पूछ पूछहा का बात हे? पूछ पूछहा। ए, दुल्हिन डौकी के एक कापी नहीं, ओकर बहिनी के तीन कापी लेके घूमत रहे। त खींचे लगथे ना। खींचे लगथे। हैं? दूल्हा डौका ल जादा तुंहर मन के मेकअप सेकअप रथे रे। त एक कन पाउडर भी नहीं लगा सकों मैं? बरतिया जाबे ते दिन दूल्हा गाड़ी में नहीं लेगबे त मुंह फूल जाही। त का मैं साइकिल में जाहूं यार? अब पूरा बिहाव ला तुमन निपटात होबे। पंडित ह त मुंह देखाय बर आय रथे। बेचारा पंडित ह एकदम शुभ मुहूर्त म पूरा ताकत लगा के मंत्र ल पढ़े रही। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम कर्णध्वजा मांग भरिए। पूछ पूछा मना के रोक दी। रुक महाराज, एक कन थोड़ा सा रुक जा महाराज, रुक, थोड़ा सा रुक जाओ। माता जी, आप थोड़ा बगल। बगल हो, माता जी, आप बगल हो जाओ थोड़ा सा। माता जी, आप थोड़ा बगल हटो ना भाई। हाँ, हाँ। मुँह ला ढाक लेव, मुँह ला ढाको आप। हाँ, हाँ। थोड़ा सी स्माइल हो। ये लइका काकर घर के यार हे? हाँ, हाँ। हटो, वो हटाओ। अरे, थोड़ा सा हटा दो ना, हटा दो। लड़के की बहिनी कहाँ है? वो तीर में, बिल्कुल नजदीक में। ते बिल्कुल तीर में रहा। नजदीक में, बिल्कुल। बिल्कुल चिपक के। लेंस में आना चाहिए। ये दूल्हा डौका के बाजू में बिलवा असन अंधियार टाइप के टूरा दिखत हे। हट, हट, फोटो खराब करबे पूरा ते, हट, छोड़ दे। खिचक, तब तक तो शुभ मुहूर्त निकल गे रे। अच्छा, तोर का काम चलत हे? मैं लाइन मारथों। अरे पेंटर आदमी हो ना बे। अरे। ये सब ये माँ लक्ष्मी युवा उत्सव रंग झरोखा कोन लिखे? कोन लिखे? मैं लिखे हूँ। अरे। मैं का हे, लाइन मार के काम करथों ना, हाँ, हाँ। त सोझ सोझ लिखाथे। अच्छा। नहीं तो वो टेरगा टेरगा हो जाथे। हाँ, हाँ। सुने? अच्छा, एक ठन अउ प्रश्न बता। अरे पूछ ना यार। हाँ, सीता का हरण किसने किया? सीता का हरण। तोर ददा करे हे बे, तोर ददा। रावण खानदान के आदमी, दुराचारी के लइका, धरती के बोझ, अन्न के दुश्मन, तोर ददा करे सीता के हरण। त मोर ददा का बिगाड़? ए रावण के टूरा ते हबे, रावण खानदान के दुराचारी, अत्याचारी के लइका, धरती के बोझ, अन्न के दुश्मन, पेरत हस सब ला ते। तोर ददा करे सीता के हरण, तोर ददा के सेती हम बर्बाद होन रे। त हमर ददा ए, तोर ददा के सेती हम बर्बाद होन, सड़क में आ गेन हम। हमर लीला बंद होय, हमर राम सत्ता बंद होय, हमर जस गीत बंद होय, तोर ददा के सेती। ए, एकर ददा रामलीला में रावण के पार्ट करे। हाँ। ए, दसरा के दिन जलाबो भूंजबो कहिके पूरा गांव खोद डरेन। एकर बाप दुर्गा मैया वो भट्ठी में पेग बनात बइठे रहिस हावे। उसने हमला सिंघोला वाले समिति वाले मन फोन लगा रिहिस हावे, नवरात्रि में दुर्गा मढ़ान आबे फलाना मंडली ल धर के कहिके पूरा कलाकार ला टराली में बइठा देन, पूरा कलाकार ला। एकर ददा दुर्गा मैया बने तेकर लुगरा ल धर के भगा गे। अरे चिराय रिहिस त सिले बर लगे रिहिस यार। तोर ददा के सेती हम बर्बाद होन रे, रावण कुल के आदमी, दुराचारी, धरती के बोझ, अन्न के दुश्मन। तोर ददा करे सीता त एमे भड़कथस काबर यार? रावण के टूरा ते हबे। अरे योगेश, अरे सामान मन तो पूरा हमरे घर माड़े हे यार। चल न ते हम निकालथन टीम एक ठन। हव री। त जी। आजकल का हे, सब भाग भाग के बिहाव करत हे। हाँ। त कोन फोटोग्राफर कोन ह बलाही? अउ कोन पेंटर कर लिखवाही? कामेच का हे? एक काम करथन। हाँ, हाँ। जस गीत पार्टी ल उठाथन। ये बात। हे? हाँ। त एमे मैं नरम देव। हाँ, हाँ। ते गरमा सुर। मैं का? गरमा सुर, गरमा सुर। अच्छा। मैं नरम देव मतलब मैं अच्छा आदमी। हाँ, हाँ। ते गरमा सुर मतलब ते गंदा आदमी। वाह, इतना गंदा भी मत कर, जब निरमा म नी धोवा सकूं। तोर ददा रावण बने रे। तोला फायदा हे। कैसे यार? ते गरमा सुर नरम देव परगट हो बलाबे। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। नरम देव परगट हो जाही। हाँ। त ते ओला वरदान मांगबे। अच्छा। मनचाहा? हाँ, हाँ, हाँ। मान लो मनचाहा वरदान ला वो नहीं देत। नहीं देत हे। त तें ओला बोल सकथस, देना हे त इच वरदान ला दे, नहीं त रहन दे। अइसे वाह, कहिके। बढ़िया हे त ये पार तो यार। त मैं नरमदेव, हाँ। ते गरमा सुर, चल मोला बला। अच्छा, अच्छा। बला, हैं? अरे। हाँ, हाँ। माँ के बारे में जानथस रे? माँ के बारे में सब झन जानथे यार। माँ कण कण में बसी हवे। हाँ, हाँ, हाँ। वॉशिंग पाउडर निरमा। माँ कितने दर्द सहे, हम एको दिन कहाँ कुछु कहेन रे? कुछ नहीं कहे, कुछ नहीं कहे। तेरे ममता में बहे। माँ, बेटा हूँ तुम्हारा, तुम्हें रो रो के फूँक गलवा लूंगा माँ। माँ, कितने दर्द सहे, हाँ, हम कुछ नहीं कहे, तेरे ममता में बहे। माँ, त मंझरा ले उठ के बंगाला को पिचकोल की चटनी पीस देना माँ। बेटा हूँ तुम्हारा, रपट रपट के खा लूंगा माँ। माँ, कितने दर्द सहे, हाँ, हम कुछ नहीं कहे, तेरे ममता में बहे। माँ, त मंझरा ले उठ के मोठे रोटी को सान देना माँ। बेटा हूँ तुम्हारा, दू कुटका करके खा लूंगा माँ। माँ, कितने दर्द सहे, हाँ, हम कुछ नहीं कहे, तेरे ममता में बहे। माँ, त मंझरा ले उठ के भात को कस के बघार देना माँ, ताकि वो कढ़ाई में लटक जाए। बेटा हूँ तुम्हारा, रखोड़ रखोड़ के खा लूंगा माँ। माँ, कितने दर्द सहे, हाँ, हम कुछ नहीं, तेरे ममता में बहे। त ते माँ के बारे में बताथस, ते मोला झझकाथस बे। ते झझकबे ते रे, रावण खानदान के आदमी हस न ते। चल बला चल। अच्छा, अच्छा। ओम नरम देवाय नमः। ओम नरम देव प्रगट हो। आंखें खोलो बेटा गरमासुर, हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुए वश। मांगो, क्या वर मांगते हो पुत्र? मांगो, मांगो पुत्र। अरे, ये तोर का बोलई हे यार? अच्छा आदमी हो कथस, मरहा खुरहा बरोबर गोठियाथस। अरे, अबक तबक एकर परान छुटइया हे, अपन लइका मन ल बांटा देत तइसे, एती के डोली तोर ए रे, ये डहार के डोली तोर ए रे। अरे, एकटी होके बोल ना, एकटी होके बोल। फिर से बला मोला रे। अच्छा। फिर से बला मोला बे। ओम नरम देवाय नमः। ओम नरम देव प्रगट हो। आंखें खोलो बेटा गरमासुर, आंखें खोलो। हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुए। मांगो, क्या वर मांगते हो पुत्र? मांगो। होगे, होगे, तब हाँसबे। त मैं हाँस भी नहीं सकों यार। ते नरम देव समझथस का ते रे? हैं? ये हमर कर ते हा हा ही ही हू कबे बे? फिर से बोले, बोले। अरे यार। हा हा ही ही हू करत। ओम नरम देवाय नमः। ओम। आंखें खोलो बेटा गरमासुर, आंखें खोलो। हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुए। मांगो, क्या वर मांगते हो पुत्र? बेझिझक मांग। आंखें खोलो बेटा गरमासुर, आंखें खोलो बेटा। अरे! का तमाशा लगा के रखे ते बे? नींद पर गे रिहिस का भाई? पर गे रिहिस नींद। ते, एक तो धंधा पानी नहीं चलत कहिके पार्टी ल उठाथन त ते सूतबे ते, अरे। हैं? आधा तोर ददा के सेती पार्टी बंद होय, अब ये पार्टी ते बंद करबे। तमाशा लगा नींद लग गे रिहिस त कइसे करों यार? सूतबे ते जी। ऐ, नरम देव कहीं काम नहीं है। ऊपर डहर सामाजिक बैठक सभापति पद ला छोड़ के आंव मैं। अरे, ए योगेश, अइसन ढंग नहीं आथे। हमन जस पार्टी नहीं, हाँ, हाँ। अंग्रेजी में चला। ये बात। अबे अंग्रेजी में जस गीत पार्टी चलही हमर मन के। हाँ। इतना फेमस हो जाबो हमन, हाँ। 10 चकिया में लोड होके पैसा घर तक। पैसा, पैसा रे। जेसीबी में खाली करवाबो पैसा ला। ओहो। चल बला हमन ल, बला। ये ठीक हे भाई। बला। अच्छा, अच्छा। ये। वेलकम नरम देव, वेलकम नरम देव। ओपन the door बेटा गरमासुर। रिस्पेक्टेड नरम देव। Thank you very much बेटा गरमासुर। How are you बेटा गरमासुर? I am fine नरम देव। या, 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 या। What problem बेटा गरमासुर? Not problem नरम देव। Any problem, not problem, silence, okay, I am disturb बेटा गरमासुर। I am very, very sorry नरम देव। Is okay, all right. Right. But गरमासुर नरम देव बेस्ट फ्रेंड। Best friend. या, ब्यूटीफुल कॉम्बिनेशन। कॉम्बिनेशन। एंड नरम देव very cool man. Cool man. But गरमासुर शुरू से जी छुट्टा टाइप के आदमी। एंड तू the headmaster government higher secondary school Singola, एक दिन की छुट्टी, परन दिन ममा के बिहाव। बिहाव। आई बैग सेक टुडे परन। ए! का करत हो तुमन? कइसे? का करत हो? जसगीत, जसगीत खेलत रहेन बाबा। कते करा जसगीत में गरम देव अउ नरम देव होथे रे? हैं? कभू बाप पुरखा सुने हो रे माता रानी के जसगीत ला अंग्रेजी में? कइसे? अंग्रेजी में जसगीत ला खेलत हे। तुंहरे असन कलाकार मन हा पूरे छत्तीसगढ़ के नाम बदनाम करके रखे हो बेटा। तुमन कलाकार थोरी हो, कलंकार हो, कलंकार। अंग्रेजी में जसगीत ला खेलत हे। कइसे? अब मैं तुमला वो दिन लीला ला बता रहेंव ना, रामलीला के बारे में। वो याद नइ हे बाबा। याद नइ हे करत हे, त बने रिहर्सल ला करतेव नहीं का? आधा आधा होय हे ना। वाह, आधा आधा होय हे करत हे। त एक घड़ी मोला पूछतेव नहीं, नइ जानो ते? आप व्यस्त रथो ना बाबा। वाह, अरे समय निकाले ल परथे भाई, तुमन कहिबे नइ करो त कहाँ ले? एक काम करो तो, चलो आज रिहर्सल करो। वो याद नइ हे बाबा, एक कन याद हे। अरे मैं आगू में बइठ के बताहूँ ना जी। ओ टूरा मन ला घलोक में ते बताय रहेस ना, तिही तिल बताओ, भुला जाही ओ मन। वाह, मैं बला के लानत हों, चलो तो बइठो तुमन रिहर्सल में। हाँ बाबा। अउ देखो, अंग्रेजी में नइ करना हे, छत्तीसगढ़ी में करना हे हमला। हाँ। थोड़ा बहुत। का थोड़ा बहुत अउ? ले, ले छत्तीसगढ़ी में कबो बाबा। चल, मैं गांव के दू चार झन अउ सियान मन ल बला के लानत हों, हाँ। अउ नचइया टूरा मन ल बला के लानत हों। हाँ, हाँ। ताने रिहर्सल ल शुरू करथन। अउ देखो, बने देख परख के करना हे बाबू हो। हाँ। हाँ, चलो मैं जात हों, बला के लानत हों। हाँ। बड़ पइसा, एक हाई बा पइसा का। कबे, what problem, not problem कही। अभी बबा के डंडा डंडा पड़े रहतिस। अरे, वो रामलीला बताय रहिस बबा ना, थोड़ा थोड़ा याद हे मोला। हाँ, हाँ, हाँ। वो टूरा मन ला घलोक मैं बताहूँ, याद होही त होही। होही, एक आध कन होही, कइसे नइ होही? ये बबा फंसा दिस। ता? एक काम करथन। हाँ, हाँ। रामलीला ला ना, हाँ, हाँ। राम सत्ता तर्ज म देखाथन। ये बात। सुने? हाँ, हाँ। राम सत्तम सीता मैया के हरन। हरन। अउ लीला म रावण के मृत्यु। मृत्यु। हैं? हाँ। त ये मैं टीकाकार। अउ मैं गायक। ते गायक बन। हाँ। हैं? हाँ, हाँ। नचइया बचइया कोई यार। दर्शक आही त ठीक लगही यार। सर, नमस्ते सर। राकेश साहू, छोटू साहू, बीच तरिया में मंदिर बने हैं, वहां बैठे हुए हैं सर, गरी खेल रहे हैं। उनका कहना है 1 किलो का मछली पकड़ाया है, 10 चकिया का मांग कर रहे हैं सर। यदि आपका आदेश हो तो हेलीकॉप्टर से रेस्क्यू करवाया जाए सर। 10 चकिया, हेलीकॉप्टर अउ 1 किलो मछरी, का ताल्लुकात हे? चल भीतरी डहर। अरे यार, ये देख, आगू म खड़ा होगे, कुछ नइ आय। ननपन के संगवारी नइ रहतिस ना, कुटकुट ले दोहनतेंव मैं। ले रहन दे महात्मा। नचइया मन ला कोन बलाई? चल बला। ये का नचइया हा? वो एक झन में हो जाही रे। ओती देखो पूरा। अरे, ओ सोनू। आगे, आगे, आगे। हाय, आगे, आगे। एती आगे। ये प्रेम आगे ओती। हाँ, हाँ। वो आगे एती विक्रम, जावेद, मंडावी जी। हाय, मंडावी जी आगे। तहू जगह देख के कोई जगह नाचबे, हैं? हाँ। हाँ। अब देखो, सीताराम सियावर राम कहना है। हाँ। कोई भुलाना नहीं है। हाँ, हाँ। सीताराम सियावर राम। ले, ले कमलेश, तैं शुरू कर। अच्छा, चल। वक्रतुंड महाकाय। यहाँ काय, वहाँ काय। ले अब तिही कह, तैं कह यहाँ काय, वहाँ काय, तिही कह। ले कह। अरे ये मन, ये टूरा मन बिगाड़त हे ना, एती गोठियात हे बाबा, ये दे। ये का तरीका, यहाँ काय, वहाँ काय, ले तिही कह, हम जात हन। अरे जा, जा, एक झन चला लेबो पार्टी ला। चल रे, मैं शुरू करत हँव। या दुर्गा देवी की। जय। श्री अरे, सीधा बोला। माता श्री की जय। एक कप चाय आनी, सन्मुख रहे पले, तीन देव मिल रक्षा करे, बीड़ी तंबाकू सिगरेट। बीड़ी तंबाकू सिगरेट वाले, अरे ओला भी बंद करना है, धूम्रपान निषेध। बड़ गायक बने बाबा, देखत हे, ठीक से बोल। ले बे, पुटपुटा ले, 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 ले। चल हम गात हन। कहा नहीं तो। चलो बेटा, अच्छा झूम के नाचना है ना, डिस्को लगात हँव मैं। बोलिए गजानन स्वामी की जय। मुसवा के सवारी में राम, जय हो। चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। चले आना गजानंद राम, चले आना गजानंद राम। चले आना गजानंद राम, चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। वही समय के बात ए, कहना जी सियाराम। जय सियाराम। सुंदर अकन ले भैया माता जानकी राम लखन ला बनवास होगे हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। वन में भैया सुंदर अकन ले लारी बना के जीवन यापन करत रहे, कहना जी सियाराम। जय सियाराम। एती भैया सोना के मिरग ला देख के मर्यादा पुरुषोत्तम राम पाछू पाछू चल दिस, लक्ष्मण घलो गे हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। माता जानकी कुटिया म एक झन हावे दुराचारी रावण मुनि के भेष बना के आइस अउ जगदम्बा के हरण करके लेगे, कहना जी सियाराम। जय सियाराम। एती भैया राम अउ लखन वन म घूमत घूमत कुटिया म आके देखथे जगदम्बा नइ हे तो चेहरा म उदासी आ जथे, कहना जी सियाराम। जय सियाराम। बोहावत नदिया के धार रुख राई ला सब पूछथे, आँखी म आंसू डबडबा गे हे, जगदम्बा ला देखे हो का कहिके कथे न, कहना जी सियाराम। जय सियाराम। एती भैया जटायु जी महाराज उड़ात उड़ात घायल अवस्था म आथे, राम भगवान ला सारा किस्सा कहानी बताथे, कहना जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान तुरते हनुमान जी महाराज ला सुरता करत हावे, मुद्रिका देथे, कहाथे जगदम्बा ला जा पता लगाए बर लंका तैं निकल, कहना जी सियाराम। जय सियाराम। हनुमान जी महाराज भैया देखव लंका गे, देखत हावे जगदम्बा रुख के नीचे म आंसू बहात उदास चेहरा लिए बइठे, कहना जी सियाराम। जय सियाराम। माता जगदम्बा करा जाथे, कहिथे, "माता मैं रामदूत हों, चल महतारी तोला लेगे ला हों, जल्दी रेडी हो," कहि देथे ने, कहना जी सियाराम। जय सियाराम। माता जगदम्बा हठ करके बइठे हे। रावण अहंकारी भले परम ज्ञानी, रावण के अहंकार ला तोड़े बर स्वामी आही तेकर संग जहूं कथे, कहना जी सियाराम। जय सियाराम। हनुमान जी महाराज अपन कर्तव्य निभावत मनावत हे। कइसे मनावत हे? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? जय हो भैया। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? देवी दाई दुर्गा ला कइसे मनावंव? कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव? देवी दाई दुर्गा ला कइसे भगवान ला के सारा किस्सा कहानी बतावत हावे। मर्यादा पुरुषोत्तम राम नल नील ला सुरता करिस, कहना जी सियाराम। जय। नल अउ नील भैया सेतु के निर्माण कर दिस। भगवान श्री रामचंद्र जी पूरा सेना के संग लंका पहुंच गे। कहना जी सियाराम। जय सियाराम। लंका में जाके भैया रावण ला एक ललकार लगाइस, तो राजगद्दी ला छोड़ के रावण ला रणभूमि म आना पड़िस। कहना जी सियाराम। जय सियाराम। सुंदर अकन ले भैया राम अउ रावण के बीच संवाद चलत रहे, ओ दरमियान राम भगवान के बइला पाछू डहर ले रावण ला हुमेल दिस। कहना जी सियाराम। जय सियाराम। तब रावण का कहाथे? का कहाथे? रे बइला हे मरखंडा, मारे छेदीरा। ओ रे बइला हे मरखंडा, मारे छेदीरा। ओ, मारे छेदीरा। ओ रे बइला हे मरखंडा, मारे छेदीरा। ओ, मारे छेदीरा। अब एती भैया राम अउ रावण के बीच युद्ध के शुरुआत हो गे। कहना जी सियाराम। जय सियाराम। दोनों भैया एक एक गज के दूरी बना ले हावे, भले कोरोना नइ रिहिस, लेकिन नियम के पालन बरोबर होय। कहना जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान धनुष बाण तान के रखे, फुल तनाय, रावण मरने वाला हे, अब भी मर जही रावण के। कते कर तनाय हे, कते कर ताने हे? ऐसे रणभूमि। अरे, एकर तो हमन ला झांकी देखाना हे यार। पात्र चाहिए, पात्र। पात्र चाहिए, तो कहाँ डूब गे ते भगवान जाने। वह सीता मैया के हरन हो गे रे। त जी। ये तो झांकी करा गे ना। झांकी करा गे। ये में हमन ला वो राम अउ रावण के पात्र चाहिए। हाँ। मैं वो राम सत्तम बूड़ गे रहेंव। ले तो, अरे झांकी देखाना हे, रावण, राम, सब बनाना जी। कोन ला बनाओं मैं? हाँ। रावण बने असन ला देख यार। रावण जी, रावण कोन ला बनाओं? लड़का नहीं। रावण कोन ला बनाओं मैं? हाँ। अरे, ये कचरू के नाती हे का? हाँ। काय? कचरू ठाकुर के नाती हे, नाती हे? हो। हो, मैं दस का रे? ते रावण बनबे बेटा, ते। हाँ, ठीक हे। तोला खोजना पड़त हे, ते तो रावण के पार्ट ला नहीं जानत हस ते रे। मैं का जानों गा? बता रहे हंव, आबे जी, अइसे कहिके। तो बबा सन बइठे रहेंव मैं तो। रावण के पार्ट ला तुही च ला करना हे। हाँ, ठीक हे ना? सुने? हाँ, हाँ। हाँ। ये भंसा, ये रावण ला तैयार कर। हैं? ये भूसा कीरा वाला मेछा बना, हाँ। आँखी मन ला लाल कर, गदहा मुड़ी चाकू छुरी मन ला लाग दे कर, हैं? जो भी सामान हे तेला, ते रावण के पार्ट करबे ते हा। राम कोन ला बनाओं अब मैं? हाँ, राम बर समस्या होत हे मोला। ठीक से आदमी मिलना चाहिए राम के। अरे खोजे ढूंढे के जरूरत नहीं हे, मैं तो हों ना। तोर ददा रावण बने रे। त एक घाव राम बनाना हे। एक घाव राम बना दे। राम बनाए बर अतना पूछ पूछा, पूछ पूछा आत रही नहीं। अउ ओला पहले पूछ, राम बनही त मेछा ल मुड़ाही त नहीं मुड़ाय तेला। मेछा ला रोखवाबे? हाँ, पूरा साफ कर दूं। देखत हस, अतना पूछ पूछा हे। बना देन जी, राम बनाना जी। कैसे करो बाबा? ले जा, जा राम के पार्ट कर, जा। या, राम बनना। ये सुनो, ये कमलेश ला राम बर तैयार कर। हे, राम के पार्ट करियो, हाँ। सुबेरे कन गाड़ी में एक प्लेट समोसा रखा रहिस ते कहाँ हे? ओला मैं खुदे पैक करा के लाने रहूं तोर बर। वो समोसा गिस ते गिस कहाँ? यहाँ तक के तुम गोंदली रहिस तहू गायब हे। दू ठन मिर्चा रहिस ये तो हदरही अच्छा बात ना हे। मैं नहीं खाऊंगा। नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं। वो लइका बेचारा सुते के को दू ठन समोसा लारी तेला बोज डरे तुमन हदरहा। गोंदली तक ला नहीं छोड़त। हाँ, ये यार गोल गोल भूसा कीरा जलेबी कीला। देख ना गा, मेछा ला। कल्ला गे कका। आखिर लाल करना रे। लल हो गे, देखना बने। अब गधा मुड़ी कहाँ हे? हाँ, दे दे, दे। अब पहन। ये। अच्छा। अरे वाह, ऐसा लंबा वाला 10 ठन मुड़ी कहाँ हे? ओ पहली रावण बनात रहिस ना, ते एती ओती कर दे हे, मिलबे नहीं करत हे। ये भंसाव, वो सरपंच घर के बियारा म जा, छेना थोपा हे, नौ ठन गिन के लाबे। कैसे करबे, मोला भूंजबे ओमे? अरे ऐसे मुड़ी बनाबो ना रे। नहीं, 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 छेना के मुड़ी नहीं बनान, गरू लागथे हमला। एक ठो मुड़ी में काम चला। परम पिता परमेश्वर, सादर प्रणाम स्वीकार करो प्रभु। आपके दर्शन अभिलाषी परमात्मा, मैं रेंगत रेंगत आत रहेंव प्रभु। मोला रद्दा म पूछेंव त बतइस बहुत दूर हे आपके धाम, अइसे कहिके। त तब फटफटी में पेट्रोल डलवा के निकले रहेंव। प्रभु क्षमा चाहत हूँ परमात्मा। अरे त एमे रोए गाए का बात हे, मैं त हमेशा तोर साथ में रथों ना। देखत हस? अब एकर पावर कम नहीं रहा है। हाँ। राम के पाठ मिले हे ना। लेकिन काका, अच्छा जचाथे वो। राम के पाठ में बाकी जोरदार दिखत हस कमलेश। वैसे जचथों ना मैं। हाँ, मेछा घलो गायब हे। हाँ। त कमलेश, हाँ, हाँ। ते हो राम के पाठ करत हस। हाँ, हाँ। सुने, अउ ते हो मेन, हाँ। रावण के पाठ करत हस। हाँ, ठीक हे। अपन अपन पाठ ला सुरता रखना हे। हाँ। हाँ। ये देवराज, हाँ। ते राम दल के आदमी, हाँ, मैं राम दल। रावण दल के। ये रावण दल। चल, जय बोला, चल। बोलो श्री रामचंद्र की जय। बोल लंकापति रावण की जय। अरे दादा रे, देखत हस कका, राम बने हे अउ रावण के जय बोलाथे। भइगे, अब लीला नहीं हो सके गा, नहीं हो लीला अब। अरे ए देवराज, हाँ। ये रावण ला ना राम भगवान नहीं मारे, हाँ। ये खुद अरहज के मरही हे। वो धोखा जय कानी बोला दिस ते खुशी के ठिकाना नहीं हे आदमी के। दुनिया ल बहिर हाँसत। सुपनखे, मेरी प्यारी बहना, नाक कटी नकटी हुई, चेहरा लहू लुहान हुआ। अब बताओ सुपनखा, किसने तेरा ये हाल किया? रोबे त कहीं आगे बताबे वो। भैया। हाँ। राजा दशरथ के दो सुकुमार। हाँ। वन को आए थे भैया। अच्छा। मेरे नाक काट काट दिए, किलबिला पिरा रहा है भैया। दशरथ के दो सुकुमार, राजा दशरथ के दो सुकुमार से खड़े हे। काबर करथो जी, काकरो नाक वाक ला काबर काटे के बूता करथो जी? हट, अते सुरपनखा के पाठ करत हस, तोला अतका ख्याल नहीं हे रे, तोर पाठ कतिक बेर हे ते हा? हैं? अभी वह राम अउ रावण के युद्ध चलने वाला हे, आखिरी आ गे कथा लीला, त ये सुरपनखा अभी निकलत हे, ले बता। देखत हस, गिंधोल में इसका हैं, हैं करत हे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? रावण फैमिली से हम लोग, लंका से आते हैं। तोर पाठ बड़ देर के निकल गे, अउ अभी ते आत हस वह सुरपनखा बन के। तो पाठ करत हस त तोला हौस नहीं हे रे, कतिक बेर तोला निकलना हे मंच में ते ह। चुप, चुप, चुप। ये तोर बड़े दाई ल भेज यार, भीतरी डाहर ते। भेज एला। सुरपनखा के पाठ करत हे, समय का बिल्कुल ध्यान नहीं हे, कतिक बेर निकलना चल जा भीतरी में, चल। ये सब तोरे सेती हरे कका। हमार सेती हरे। अइसने मोला पाठ दे हस। ये रामलीला होथे त भाई बहिनी के मेल मिलाप होथे, समझ नहीं आय। तोर बहिनी रहती त जानतेस ते हा। बहिनी रहती त जानते ते। हाँ, अब एती भैया राम अउ रावण बिल्कुल आमने सामने खड़े, कहना जी सियाराम। जय सिया। दोनों के बीच युद्ध के एकदम रंग शंखनाद हो चुके हवे। परमपिता परमेश्वर सामने खड़े, तेला ज्ञानी रावण समझ नहीं पाथे, कहना जी सियाराम। जय सिया। रावण जोन हे मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी करा ललकार लगाथे, अरे संग राम को मैं जाऊं, अरे संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं। संग राम को मैं जाऊं, अरे संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं। संग राम को मैं जाऊं, संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं। संग राम को मैं जाऊं। अबे जी भैया। कका, एती आ तो, असोड़िया गौहा डोमी देख तो पहली, हैं? जीभ ला घलो फस फस करत हव। मेरी तरफ से हाँ है, आप मुंबई आ रहे हैं। काय देवराज, ये कोन हरे ये? यहाँ आए ते ह? ते कोन आते हरे? मैं पूतना हूँ, तुम सबको खा जाऊंगी। हाँ ठीक हे, खा लेबे। वो खड़े ते नड्डा हे, मैं मुरकू हूँ, ये मन सब चना हरे, ये जतका पाछू डार बैठे ते मन पॉपकॉर्न हे, ये मन पूरा मउहा गिरे, पूरा बीनबे सुबेरे कन। रामलीला में कदे करा पूतना के पाठ हे तेल बता बेटा मोला। हैं? बता ना गा। तोर ददा पुरखा देखे हस रे रामलीला में पूतना के पाठ कोई जगह? ते का लीला हे कका? अब का लीला हे कथे ले? ये रामलीला हे बेटा, अउ ते कहाँ रहते हरे? मैं गे रहेंव ससुराल। हाँ। उहाँ ले घर आहों। हाँ। घर आहों त मोर बाई किहिस हवय। हाँ। गाँव म लीला होत हे अइसे कहिके। हाँ। बने सज संवर के आहों ये दे। कृष्ण लीला म पूतना के पाठ हे बेटा, रामलीला हरे चलत हे। कृष्ण लीला काली हे बे। अउ रामलीला म ना शुरू से आखिरी तक रावण के मरत ले ओकर आत्मा के निकलत ले पूतना के पाठ नहीं हे। ते धोखा से आ गे ते इहाँ। सुने? जा ते, जा घर जा, जा। तोर कोई काम नहीं हे, कोई काम नहीं हे तोर, जा। थोड़ा से भी काम नहीं हे। तोर ए दुनिया में घलो कोई काम नहीं हे कथों त। ते जबरन ए धरती माँ, धरती के बोझ आते, अन्न के दुश्मन आते। सुने? ले तो भाई, तुमन लीला ल खेलो, मैं इही मेर सोवत हों, नींद लगत मोला। ये पूतना, भीतरी डार जाके सूत ना, भीतरी में जाके सूत। सुता था। लिमड़ा। काय दुनिया भर के बोलत रथे हो रे? मुनगा, मुनगा काड़ी। आलू, भांटा, गोभी कहात हे। हाँ। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल लंकापति रावण की जय। अब एती भैया, राम अउ रावण के युद्ध शुरू होगे, कहने जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान धनुष बाण ल तान के रखे, रावण के आखिरी समय आगे, रावण मरने वाला हे, सब कोई शंखनाद बजाओ, सब कोई प्रसाद झोंक के जाना हे, कोई बिना लइची दाना खाए घर नहीं जाए, कहने। हाँ, आदरणीय सरपंच महोदय जी के तरफ ले हमर राम सत्ता मंडली ला प्रोग्राम में आए जाए बर एक ठन स्कॉर्पियो भेंट होथे, कहना जी सिया राम। जय सिया राम। बोलो कर श्रद्धा भक्ति की, कहना जी सिया राम। जय सिया राम। अब एती भैया, राम भगवान धनुष बाण ला तान के रखे, मार दे प्रभु, बहुत अत्याचारी, बहुत होगे ओकर अत्याचार, अब मैं देख नहीं सकों परमात्मा, ते अवतार ले, मार प्रभु। हाँ, आदरणीय छोटू साहू सिंघोलिया जी के तरफ से हमर राम सत्ता मंडली ला भवन निर्माण हेतु अपन जम्मो जमीन जायदाद ला दान करत हे, कहना जी सिया राम। जय सिया राम। ओकर एक कुर्बानी के लिए भगवान ओला बहुत आशीर्वाद दे, कहना जी सिया राम। जय सिया राम। अब एती भैया, राम भगवान धनुष बाण तान के रखे, फुल तनाए, अभी कोई रावण नहीं मरही ना, मैं स्वयं मारूं प्रभु, आपके आशीर्वाद चाहिए मोला, मार दे परमात्मा, आज काय बे काय। अउ पैसा हे, पैसा हे। हाँ, ये आदरणीय राकेश साहू जी सिंघोलिया के तरफ से हमर राम सत्ता मंडली के कलाकार मन ला 1-1 लाख रुपया के अनुदान राशि भेंट होथे, कहना जी सिया राम। जय सिया राम। बोलो कर श्रद्धा भक्ति की, कहना जी सिया राम। जय सिया राम। राम भगवान। काका, देख, यहाँ। ए दे, कमलेश हा भीतर को जात, तेला मैं घिल्लात लात हूँ। ते काबर रिसात हस कमलेश? त ये का तुहर तरीका हे गा? तुमन तो तुहरे चावक ला देखत हो, मोर फीलिंग ला समझबे नहीं करत। अब समझ ओकर फीलिंग ला। हाँ, मैं कतक बेर के बाण ला तान के रखे हूँ, कतक बेर ओला मारहूँ कहिके मैं देखत हूँ। यहाँ चेचा चेचा में कम पीरा हे। अब कतक जन मारहूँ कहिके मैं देखत हूँ। अउ दू चार पैसा दान दाता मन दे रथे, तेला बोलना जरूरी हे ना भाई। त इतना तकलीफ भी मत देव ना जी। ले वो तीर कमान ला उठा। ले ये हो मेन। हाँ। ले तोर दोहा ल बोल। हाँ, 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 दोहा, दोहा। हाँ। अरे, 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 तेंदू सार के लौड़ी रे भैया। ओ शेर, शेर। शेर, शेर घिव खाए। कते कर शेर घिव खाथे? सेर, सेर मतलब किलो, किलो घिव खाए। Kilo, kilo, kilo. ते गैरा दोहा ल बोलत हस ते हरे। त ते दोहा कहेस का गा? अरे त गहिरा के दोहा ल पढ़बे ते हबे रामलीला में। रामायण के दोहा ल बेटा, रामायण के ला। त पहिली नइ बतातेस गा। ये कमलेश, ते चौपाई मन ला लमा चल, हाँ, हाँ। अरे रावण, तू मेरे सीते को छोड़ दे, नहीं तो बेमौत मारा जाओगे। ए राम, ए धरती, ए आकाश। कादे धरती हे बे, कादे धरती हे? मैं ना, मैं इकर मन के नाव लेके मैं हलाकान हो गेंव मैं। त रोथस काबर गा? अरे, वो बादर ला धरती कथे, वो बादर ला। वो बादर धरती हे रे। हैं? उहिचे रथे ते। ये धरती हे बेटा, ये खड़े हन ते धरती। वो बादर, बादर। फिर से बोल बे। हे राम, ए धरती, ए आकाश, दोनों को एक मैं कर दोगे फिर भी नहीं मार सकते हैं, क्योंकि मेरे नाभि कुंड में अमृत पलपला रहा है। अरे रावण, ते त मोला पूरा पूरा बता डरे, अउ मैं पूरा जान डरे हूँ। अउ कतक तोर नाभि कुंड में अमृत भराय हे, त अभी बोड्डी ल देखा, सुखा। ओ यस राम, देखो नटेर के, देख लिए। अरे रावण, अभी तक तू सोया था मखमल के गदेलों पर, अब तुझे सोना पड़ेगा मिट्टी और ढेलों पर। हे राम, तुम मुझे नहीं मार सकते, मैं लंका विनाशी हूँ, तीनों लोकों का स्वामी हूँ। अउ पूछ के हाथ का कल डायलॉग। नहीं सोऊंगा मैं मिट्टी और रतेलों पर, क्योंकि मेरा दहशत है तीनों लोकों के महलों पर। बोल सियापति रामचंद्र की जय। लंकापति रावण की जय। जय हा। राम धरई धनुष अउ बाना, मारई लंकेश्वर अभिमाना, मारई लंकेश्वर अभिमाना। हे हा, राम धरे धनुष अउ बाना, मारई लंकेश्वर अभिमाना, मारई लंकेश्वर अभिमाना, मारई लंकेश्वर। जय श्री राम। जय श्री राम। मारई लंकेश्वर। जय श्री राम। मारई लंकेश्वर अभिमान। जय श्री राम। मार दे प्रभु, आज मारी डारे ला। ए कका। मार। वहा दे। रावण मर गे देव पितर पानी। कइसे मरिस तैं हा? भोंगाय नइ दिखत तोर रे। अगा, एला राम भगवान ह मारबे नइ करे हे। ओ त मात्र अइसे धनुष ल तान के रखे रहिसे। ए खुदे नंगइस अउ भोंग के मर गे। ये आत्महत्या करे रे। सुसाइड। जेला मरे कतिक जल्दबाजी रहिसे ला। कोन जनी का करही? एक कन युद्ध के सिरात ले नइ रुकत तेला देख, वो नंगा के भोंग के मर गे अपन। अति हड़बड़ी एला मरे बर। खैर जो भी हो, रावण मर गे, देव पितर पानी, हाँ। रामलीला सिरा गे, रावण मर गे त। ये सुनो, वो लैची दाना के बोरी ल फोड़वा। हैं? जतका नरियर आय सब ल फोड़वा बेटा, अउ सब बंटवा परसाद मन ल। मैं बंटवात हूँ। हाँ, सब ल नरियर ते बंटवा, सब परसाद वरसाद बंटवा, सब सामान मन ल सकेरा रे विक्रम, सब सामान मन ल सकेरा। ये टावर में लट्टू लगे, सब ल निकालो, ट्रक में जोरो, हम सब रे, हमर रे। ये बेटे, वो कपड़ा मन ल सब पेटी में जोड़ना हे। वो छुछू पोसे रहे ना, मुसवा सन घूम घूम के आदत बिगड़ गे, पूरा कपड़ा मन ल कुतरत हे। चलो सामान मन ल सकेलो, झाला लट्टू मन ल निकालो, सब सामान हमर हरे, हैं? चलो लीला सिरा गे, चल रे ये हमन चल। एती दुर्गा ठंडा कर, एती सांझ कन लीला खेल, पूरा गाय मन बखरी ल चरत। ये हमन, चल उठ। इही पाय के राक्षस बनथे, इही पाय के, हैं? सामान के सकेलत ले एक नींद पर जाय एकर। ये सुनो, वो भीतरी में जा, माटी तेला माचिस ला दाग देबो, तमाशा लगा हे।